ଆଉ 3 ଜଣକୁ ଅଣା ଯାଇଛି ତାହା ଆମେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଏକ ଅଧ୍ୟାୟରେ ଯଦି ଆମେ ଦେଖୁଛୁ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆମେ ଜାଣିପାରିବା। ଆଉ ସେମାନଙ୍କର କି ପ୍ରକାର ସଂଘର୍ଷ ତାହା ବି ଆମେ ଜାଣିଛୁ। ଯେତେବେଳେ ସେମାନେ ପାତ୍ରକ ବାହକ ପବିତ୍ର ପାତ୍ରକ ବାହକ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ବେବିଲନକୁ ଅଣା ଯାଇଛନ୍ତି, ପ୍ରଥମତଃ ସେମାନଙ୍କର ନାମକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାହେଇଛି। ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣିବେ। ପ୍ରଥମତଃ ନାମକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାହେଲା। ଦ୍ୱିତୀୟରେ ତାଙ୍କର ଖାଦ୍ୟପେୟକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାହେଇଛି। ଆଉ ତୃତୀୟରେ ତାଙ୍କର ବିଶ୍ୱାସକୁ ପରୀକ୍ଷା କରାଯାଇଛି। ଚତୁର୍ଥରେ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସେବା କରୁଥିଲେ ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେମାନଙ୍କର ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଛି। ତ 4ଟି ବିଷୟ ସେଇ ପ୍ରିୟ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ଘଟଣା ବିଷୟ ଆମେ ଦେଖୁଛୁ। ଆଉ କିଛି ଅଧ୍ୟାୟରେ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଦ୍ୱିତୀୟ ଆଗମନ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧ୍ୟ ଦାନିଏଲ ପୁସ୍ତକ କହେ। ଏଇ ଦାନିଏଲ ପୁସ୍ତକ ଯଦି ଆମେ ତାର ବ୍ୟାଖ୍ୟା ଦେଖୁଛୁ, ସେ 4 ରାଜା କିଏ କହିଲେ, ପ୍ରଥମତଃ ନବୁକଦନେସର ସମୟରେ ବେବିଲୋନକୁ ଜେରୁସାଲେମରୁ ଦାନିଏଲ ଏବଂ ତାଙ୍କର ସାଥୀ ମାନଙ୍କୁ ଅଣା ଯାଇଥିଲା। ଆଉ ବେଲଶସ୍ସର ରାଜାଙ୍କ ସମୟରେ କଣ କରାହେଲା, ଗୋଟେ ଅର୍ଥ ଲେଖା ଯାଇଥିଲା। ସେଇ ଅର୍ଥର ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବା ପାଇଁ କେବଳ ଦାନିଏଲ ହିଁ ତାର ଅର୍ଥ କହିଥିଲେ। ଆପଣ ମାନେ ତାହା ଯୋଉ ଅର୍ଥ ଥିଲା ମିନେ ମିନେ टकेल उपारसिन हाँ, इस प्रकार जो हिंदी रे मु देखुଥିଲି, सॉरी, थैंक यू आज्ञा। एपरी शब्द थिला, सेई शब्द को हमरो दानिएल कहिथिला। आउ तृतीय राजा थिला दारिया। दारिया बस राजा को हमें जानिछु। दारिया बस समय रे दानिएल को सिंह को गर्द रे पका जाइछि। आउ पुरुष एवं फारिसी राजा समय रे परमेश्वर दानिएल को की प्रकार आश्चर्य भाବରେ ଅନୁଗ୍ରହ କରିଛନ୍ତି ତାହା ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିଛୁ। ଚାରି ରାଜାଙ୍କ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦାନିଏଲ ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ମଧ୍ୟ ସେ ତ୍ରୁଟି କରିନାହାନ୍ତି। କୋଉ ରାଜାଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଭୁଲ ହେଇନାହିଁ। ପ୍ରତ୍ୟେକ ରାଜା ମାନଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କର ଉତ୍ତମ କାର୍ଯ୍ୟ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ଆଉ ବାଇବଲ ଇତିହାସ କହେ लगभग ବେବିଲୋନ ରେ 70 ବର୍ଷ ଧରି ସେ ସେବା କରିଛନ୍ତି। ବାଇବଲ ଇତିହାସ କହେ ସେ 70 ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବେବିଲୋନ ସାମ୍ରାଜ୍ୟରେ ରହି ସେ କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି। ତାକୁ ଅନୁମାନିତ ଯଦି ଆମେ କହିପାରିବା, ସେ ଯୁବା ଅବସ୍ଥାରେ 15 ରୁ 17 18 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କୁ ଅଣା ଯାଇଥିଲା। ଆଣିଲା ପରେ କି ପ୍ରକାରେ ତାଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କରାଯାଇଛି, କି ପ୍ରକାରେ ଦାନିଏଲ ଗୋଟେ ବିଜୟ ପାଇଛନ୍ତି, ସେ ବିଷୟରେ ଆମେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଆମେ ଜାଣିଛୁ। ସେଥିପାଇଁ ଦାନିଏଲଙ୍କ ଜୀବନରୁ ଯଦି ଆମେ କିଛି ଦେଖୁଛୁ, ବହୁତ ଉତ୍ତମ ବିଷୟ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ। ସେ ଉତ୍ତମ ବିଷୟ ହେଉଛି ପ୍ରାର୍ଥନା ଜୀବନ। ପ୍ରାର୍ଥନା ଜୀବନକୁ ଯଦି ଆମେ ତାଙ୍କର ପଢୁଛୁ, ବହୁତ ଉତ୍ତମ ଅଟେ। ଏଠାରେ ଦାରିଆବସଙ୍କ ଅଧୀନରେ ରହୁଥିବା କେତେକ କମ ସେ କମ 120 ଜଣ ନିଯୁକ୍ତି କରାହେଲେ, ଆଉ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦାନିଏଲକୁ ଯେତେବେଳେ ନିଯୁକ୍ତି କରାଯାଇଛି, ତ ସେଠାରେ ଆମେ ଦେଖୁଛୁ ତାଙ୍କ ଠାରେ ଉତ୍ତମ ଆତ୍ମା ଥିଲା, ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା ଥିଲା। ପ୍ରଥମ ବିଷୟ ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା ଥିଲା। ଦ୍ୱିତୀୟ ବିଷୟ ସେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଥିଲେ। ତୃତୀୟ ବିଷୟ କୌଣସି ପ୍ରକାରେ ଭୁଲ କରୁନଥିଲେ। ଆଉ ଚତୁର୍ଥ ବିଷୟ ହଉଛି ସେ ସଦା ସର୍ବଦା ପ୍ରାର୍ଥନା ଜୀବନ କାଟୁଥିଲେ। ଆଉ ତାଙ୍କର
पंचम विषय होची प्रत्येक समय से बाइबल व्यवस्था को से पालन करुथिले, व्यवस्था को पढ़िबा को आग्रह करुथिले। एपरी दानियल को जीवन रे थिला। तो दानियल को षड़यंत्र रे जेतेबेले 120 जन अधिपति को दारिया बस अधीन रे थिबा सेना माने अधिपति गण माने अध्यक्ष माने कौन कले तांकर भूल को खोजिबा पाई आरंभ कले। भूल खोजु खोजु गुटे ही भूल पाइले। भूल मतलब प्रार्थना करिबा, आराधना करिबा आ व्यवस्था पुस्तक पढ़िबा, एई विषय को छाड़ी कि कौनसी विषय को से माने धरी पाइले ना या दोष पाइले नहीं बोली वाक्य कहे। 5 पद टिके पढ़ी साहाଯ୍य करिवे। 6:5 तहु सेई लोकमाने कहिले आम्भे माने दानिएल परमेश्वरଙ୍କ व्यवस्था संबंध रे ताहार दोष न धरिले हैं आउ कौनसी विषय रे दोष पाइबा नहीं। एठारे सेई लोक माने हिंदी रे लिखा जाय उतावली सहित राजा को पाखो को जाई कि कहिसंती हे राजा आमे केवल तांको विषय रे किछि भी भूल पाइनु गुटे का आमे देखिलु से परमेश्वर व्यवस्था प्रार्थना छोड़ा आउ कौनसी प्रकार त्रुटि को आमे पाइनु। वास्तविक मोर प्रिय माने लोक माने आम विषय एहा ही त्रुटि कहंतु ए माने केवल प्रार्थना करूछंती, केवल परमेश्वर वाक्य को आदर करूछंती, केवल ए माने मसीह प्रेम को देखौछंती, केवल ए माने नित्य और परमेश्वर सहभागिता रे जाउछंती, नित्य ए मानकर जीवन रे गुटे कोमलता अछि, नित्य ए मानक जीवन रे गुटे आदर सम्मान विषय अछि। ए विषय को छाड़ी आमे कौनसी विषय आमे पाई पारुनु बोली आम विषय रे लोक माने कहंतु। एठारे जेतिकी भी जन अर्थात आमे 6 अध्याय जदि बारीक सहित जदि आमे पढ़िबा से माने राजांको निकट को जाई कि कहउछंती हे प्रभु हे राजा आमे यांको विषय रे कौनसी प्रकार दोष अपराध पाइलु नाही बोली 4 पदरे कहा जायछि। एथिरे अध्यक्ष खेती पालक माने राजकर्म विषय दानिएल दोष अनुसंधान कले। मोर प्रिय माने अनुसंधानकारी माने अनेक अछंती। आमे कौन करूछु, केउ जगह को जाउछु, हमर विचार धारा कौन, हमर चाली चलन कौन, मसी जीवन रे आसिला परे आमे केमिति हेबार अछि ए विषय को आमे जानुछु। आमे हमको किए देखु नांती किंतु दानिएल को परी हमको अनुसंधान करिबा लोक अनेक अछंती। से माने कौन अनुसंधान करिवे ए मानकर भूल केबे धरा पड़िबो। मोर प्रिय माने मसी जीवन रे क्रिश्चियन जीवन रे कौनसी प्रकार समस्या धरा न पड़ू, कौनसी प्रकार पाप विषय धरा न पड़ू, मसी जीवन रे कौनसी प्रकार भूल त्रुटि विषय को लोक माने स्प्रे न करंतु, से माने ए विषय को न धरंतु। दानिएल को अनुसंधान कले मात्र से माने कौनसी दोष अबा अपराध पाई पारिले नहीं, कारण से हालेलुया, कारण से अर्थात दानिएल, कारण से अर्थात मु, कारण से अर्थात आपण माने कौन की प्रकार लोक अछंती, विश्वस्त लोक अछंती। से विश्वस्त थिले वो तांकर कौनसी भ्रांति अबा अपराध देखा गला नहीं। हालेलुया, हालेलुया परमेश्वरଙ୍କର ଲୋକମାନଙ୍କ ଜୀବନରେ କୌଣସି ପ୍ରକାର ଭ୍ରାନ୍ତି ବିଷୟ ହଉ कि अपराध विषय हो क्योंकि दोषारोप विषय हो न देखा जीवार अछि। मसी जीवन रे एहा ही प्रभु चाहंती। चरित्र एहा को कहा जाए जेउ जगार आमे एकाकी अछु, चरित्र एहा ताहाकू कहा जीव नाही। लोक माने आम विषय रे चर्चा करंती, हाँ से बहुत भलो,
ଆଉ ଅନେକ ଜାଗାରେ ଆମେ ଦେଖିବାକୁ ପାଉଛୁ ନିଜେ ନିଜର ଚରିତ୍ର ବିଷୟରେ କହିଥାଉ, ମୁଁ ଭଲ, ମୁଁ ବିଶ୍ୱସ୍ତ, ମୁଁ ପବିତ୍ର, ମୁଁ ଭଲ ଲୋକ, ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ଏପରି କରୁଛି। ଏଇ ବିଷୟକୁ ନେଇକି ଆମେ ଚରିତ୍ର କହିପାରିବା ନାହିଁ। ଚରିତ୍ର ଯେତେବେଳେ ଆମେ ସିଙ୍ଗଲ ଥିବା, ଏକାକୀ ଅବସ୍ଥାରେ ଥିବା, ଆମର ଚିନ୍ତାଧାରା କଣ, ଆମର ସୋଚ ବିଚାର କଣ, ଆମେ କି ପ୍ରକାର ସମୟକୁ ବ୍ୟତୀତ କରୁଛୁ, ଏକାକୀ ଅବସ୍ଥାରେ କିଏ ବି ନାହିଁ, ସେଇ ସମୟରେ ଆମେ କି ପ୍ରକାର ଭାବନାରେ ବସୁଛୁ, ମୋବାଇଲରେ ଯେତେବେଳେ ବସୁଛୁ, ଆମେ କେଉଁ କେଉଁ ବିଷୟକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଆଦର କରୁଛୁ, ସେଇ ସମୟରେ ଆମେ ଏକା ଚରିତ୍ର ପ୍ରକାଶ ହୁଏ କି ମୁଁ କୋଉ ବିଷୟରେ ଅତି ଯତ୍ନବାନର ସହିତ ଅଛି। ଚରିତ୍ର ନିଜକୁ ଡିଫେଣ୍ଡ କରେ ମୁଁ କି ପ୍ରକାର ବନେଇଛି। ଦାନିଏଲ को ବିଷୟରେ 6 ଅଧ୍ୟାୟ ଯଦି ଦେଖିବା, ଦାରିୟବସଙ୍କୁ ଉଚକେଇବାରୁ, ଦାରିୟବସଙ୍କୁ ସେ ଅଧ୍ୟକ୍ଷ ମାନେ କ୍ଷତିପାଳକ ମାନେ ଯାଇକି ଉଚକେଇଲେ, ଫୁସଲେଲେ, ପ୍ରଭୁ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ଅଛି ତୁମକୁ ଆରାଧନା କରୁନାହିଁ, ତୁମକୁ ଦଣ୍ଡବତ କରୁନାହିଁ, ତୁମର ବିଷୟକୁ ଅବହେଳା କରୁଛି, ତୁମ ସହିତ ତ ରହିକି ରାଜ୍ୟ ସାମ୍ରାଜ୍ୟରେ କାମ କରୁଛି, ଠିକ କଥା, କିନ୍ତୁ ଆଉ କାହାକୁ ସେ ଆରାଧନା କରୁଛି। ସେଇ ଲୋକମାନେ ଦାନିଏଲଙ୍କ ବିଷୟରେ ଷଡୟନ୍ତ୍ର ରଚିଲେ ଏବଂ ଦାରିୟାବସ ରାଜାଙ୍କୁ ଉଚକେଇଲେ। ଆଉ ଦାରିୟାବସ ବି ହଁ ଏଇଟା ତ ଠିକ କଥା ବୋଲି ସେ ହସ୍ତାକ୍ଷର କରିଦେଲା, ଏଲାନ କରିଦେଲା, ମତେ ଛାଡି। ସେମାନେ କହିଲେ ଦାରିୟାବସକୁ ଆରାଧନାକୁ ଛାଡିକି ୟା ତାଙ୍କୁ ଦଣ୍ଡବତ ନ କରି ଆଉ ଯଦି ଅନ୍ୟ କାହାକୁ ଆରାଧନା ଦଣ୍ଡବତ ପ୍ରଶଂସା କରାଯିବ, ତାହାକୁ ସିଂହ ଗର୍ତ୍ତରେ ପକାଯିବ। ସେଥିରେ ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ 10 ଅଧ୍ୟାୟ କୁହେ ଏଇ ଲେଖାର ହସ୍ତାକ୍ଷର ହେଇଅଛି ବୋଲି ଜାଣିଲା ଉତାରେ, ହିନ୍ଦୀରେ କୁହାଯାଇଛି ମାଲୁମ ହୋନେ କେ ବାଦ, ଜାଣିଲା ପରେ ମଧ୍ୟ ଏପରି ଏଲାନ କରାଗଲା, ଏପରି ହୁକୁମ ଜାରି ହେଲା କି ଯେଉଁମାନେ ଦାରିୟାବସଙ୍କୁ ଦଣ୍ଡବତ କରିବେ ନା, ଆରାଧନା କରିବେ ନା, ତାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି ମାନିବେ ନାହିଁ, ସେମାନଙ୍କୁ ସିଂହ ଗର୍ତ୍ତରେ ପକାଯିବ ବୋଲି ଏଲାନ କରାହେଲା, ଡିକ୍ଲେୟାର କରାହେଲା। ସବୁ ବିଷୟ ଜାଗା ଜାଗାରେ ଚର୍ଚ୍ଚା ହେଇଗଲା। ସେଇ ବିଷୟକୁ ଦାନିଏଲ ଜାଣିଲା ପରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କ କୋଠରୀ ଝରକା ଜେରୁସାଲମ ଆଡେ ମେଲା ଥିଲା। ପୁଣି ସେ ପୂର୍ବେ ଯେ ପ୍ରକାରେ ଯେପରି କରୁଥାନ୍ତି ତଦ ଅନୁସାରେ दिन ମଧ୍ୟରେ 3 थर कले। हिंदी रे लिखा जाए जिस रीति से वो क्या करता था, यानी एक नियम को जो बांधी थिला, এই নিয়মরে প্রার্থনা করিবার ଅଛି, সেই নিয়মକୁ কন্টিনিউ কলা তদনুসারে যেপরি ପୂର୍ବେ ଅର୍ଥାତ ବିଗତ ଦିନ ମାନଙ୍କରେ ଯେ ପ୍ରକାର ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରି କରି ଆସୁଥିଲା, ଦିନରେ 3 ଥର ସେ ପ୍ରାର୍ଥନାକୁ ସେ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରିଛି। ଆମ ଜୀବନରେ ଯଦି ଏପରି ଘଟଣା ଆସିବ, ବାସ୍ତବିକ ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ 30 ଦିନର ତ ଘଟଣା ଲେଖା ଯାଇଛି ନା, 30 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁମାନେ ଏପରି କରିବା ବିଷୟ ଧରା ପଡିବେ, ସେମାନଙ୍କୁ ସିଂହଙ୍କ ଗର୍ତ୍ତରେ ପକାଯିବ। ଠିକ କଥା। ଦାନିଏଲ କମ୍ପ୍ରମାଇଜ କଲେ ନାହିଁ। 30 ଦିନ ତ କଥା ଆମେ ଟିକେ ସାଇଟ୍ ହେଇଯିବା, ତାଙ୍କର କଥାରେ ଆମେ ଆସିଯିବା। ଚलो 30 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ରୋଜି ରୋଟି, ଆମର ପରିବାର ଚଳୁଛି, ଆମକୁ ଭଲ ପଇସା ମିଳୁଛି, ଭଲ ବସ୍ତ୍ର ମିଳୁଛି, ଆମେ ରାଜ୍ୟ ପ୍ରାଙ୍ଗଣରେ ରାଜ୍ୟ ପ୍ରସାଦରେ ଆମେ ଅଛୁ, ରାଜା ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ଅଛୁ, ମନ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ ଅଛୁ, ବହୁତ ବଢିଆ ଖାନା, ସବୁ କିଛି ଠିକ ଠାକ। ଚलो 30 ଦିନ କଣ ଏମିତିକା ସମୟ କାଢିଦେବା ବୋଲି ସେ କମ୍ପ୍ରମାଇଜ କଲେ ନାହିଁ। नो କମ୍ପ୍ରମାଇଜ। ସେ ଯେ ପ୍ରକାର କରି ଆସୁଥିଲେ, ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ବିଷୟ ସେମାନେ ଧରା ପାଇନାହାନ୍ତି, ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ପ୍ରକାରେ ଶିକାୟତିଆ ଅଭିଯୋଗ କରିନାହାନ୍ତି, ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ପ୍ରାର୍ଥନାକୁ ଜାରି କରିକି ଆସିଥିଲା। ଆଉ ଏ ବିଷୟକୁ ସେମାନଙ୍କୁ ହଜମ ହେଲା ନାହିଁ, ଭଲ ଲାଗିଲା ନାହିଁ। ଆଉ ଦାରିୟାବସ ରାଜାଙ୍କୁ କଣ କଲେ? ଉଚକେଇବାଟା ଆରମ୍ଭ କଲେ। ଏଇ ବିଷୟ ଦାନିଏଲ ଜାଣିଲା ପରେ ମଧ୍ୟ ସେ ଦିନକୁ 3 ଥର ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ଛାଡ଼ିଲେ ନାହିଁ। এই ବିଷୟ ଆମକୁ କଣ ଶିକ୍ଷା ଦିଏ? ଦାନିଏଲ ଦିନକୁ 3 ଥର ନିୟମିତ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ।
मृत्यु को भय कले नाही। मोर प्रिय माने दिन को 3 थर जो प्रार्थना कले एई घटना को सुनिला पोरे मध्य यार अर्थ यह जे से मृत्यु को भय कले नाही, किंतु परमेश्वर को निकट रे जो प्रार्थना करुथिले ताहाकू से बात कले नाही, ताहाकू कैंसिल कले नाही। परमेश्वर को हुकुम को निजर जीवन को आनिले। प्रभुंकर हुकुम प्रभुंकर नियम प्रार्थना पाई दिया जायछि। प्रभुंकर नियम जिसाया 43:7 रे लेखा जायछि जे तांकर आराधना करिबा पाई परमेश्वर हमको नियुक्ति करिसंती कहले आमे ताहा करिबा आवश्यक। यदि परमेश्वर हमको नित्य प्रार्थना करिबा पाई यदि निर्माण करिसंती ता हमें करिबा को बाध्य, एहा हमें कैंसिल करिबा नहीं। मसी जीवन रे एहा अति गुरुत्वपूर्ण अटे। दानियल मृत्यु को भय कले नाही। आउ सेई आउ हस्ताक्षर हेछि बोली जानिला पोरे मध्य से घाबरेले नाही या भयभीत हेले नाही। कुआडे जीवी कोन करिबी केमती हबो, चलो 30 दिन पर्यंत एमती का चुपचाप रहिबी, भितरे भितरे प्रार्थना करिबी, मन मध्य प्रार्थना करिबी। नो, जे प्रकार करुथिला से प्रकार से कला। मोर प्रिय माने आमे मध्य प्रदेश रे अछु, बहुत सक्रिय अटे। जो एरिया रे नगर पालिका सहर रे अछु बहुत दुष्ट लोक भरी छंती। गुटे दिन रो गत 26 तारीख रे डायरेक्ट संडे सरिला पोरे आसिले धमक देले आउ आराधना फाराधना बंद कर। केते बेले होछि हमर जने साथी सेवक कहिल मिसेस कहले 10 बजे होछि, मैं एटा बंद कर। ए विषय सुनिला परे से जने भाई सेकेंड संडे जते बेले 2 तारीख आसिला से 8टा रे ही पळे गला। आमे कहलु आमे प्रभु को पाए आसीछु भाई, जोटा भी हबो हबो। चर्च रो प्रत्येक मेंबरशिप मानु का मैं सूचना देलो, से माने आसिले आ समय अनुसार से माने 11टा आराधना पोरे पोरे से माने पळेले। मो मिसेस पूरा चर्च रे भरी छंती, खाचा काज भरी छंती। आ मिसेस बास बाहर टिके पिला मान को रखी की आउ मो मेसेज देवाटा आरंभ कली। प्रभु हमको एथि पाई आनी छंती, प्रभु निहाती रक्षा करिबे बोली आमे आराधना को कैंसिल कलु नाही। अनेक लोक माने कहले भाई समय को परिवर्तन करो, समय को टिके संध्या करो या सकाळे भोर करो, एपरी अनेक सुझाव देले, किंतु नाई जोटा भी हबो हबो। से माने जदि कहि छंती आसीबे से माने भी सुनिबे जीवे, आमे ए विषय को कैंसिल कलु नाही। ठीक सही प्रकार मोर प्रिय दानियल को मध्य प्रभु जो स्पिरिट देइथिला से स्पिरिट प्रार्थना रो स्पिरिट थिला। से केबे मध्य से भयभीत करी की प्रार्थना को बात कला नहीं, आराधना करिवाटा बंद कले नहीं। 6:10 पद हमको ये शिक्षा दिए, आमे जो परिस्थिति रे भी थाउना काहेकि हमर व्यक्तिगत भलो न थिले मध्य आमे परिस्थिति को नुहे परमेश्वर को भय भक्ति करिबा उचित। हालेलुया। हालेलुया, परिस्थिति कोन प्रेज द थिला लॉर्ड। से माने डरेले, से परिस्थिति को से दानियल डरिला नहीं, किंतु परमेश्वर को भय भक्ति रखिबाटा जारी कला। निरंतर प्रार्थना रे अटल रहिबा आम जीवन रे ए दानियल को द्वारा शिक्षा मिलिला। से परिस्थिति को भय कले नहीं, परमेश्वर को भय भक्ति जारी रखिले एवं प्रार्थना रे अटल रहिले। प्रथम विषय होछि दानियल प्रार्थना को आपणेइले, प्रार्थना को महत्व देले। आओ द्वितीय विषय यदि आमे देखिबा तारो 6:10 पद का लेखा जायछि, सेटारे जेतेबेले दानियल से परमेश्वर निकट रे प्रार्थना करूछंती, दानियल जने विश्वस्त भाव रे प्रार्थना कले। से अवहेला करी नांती, प्रत्येक समय प्रार्थना को जोर देइछंती। आ एठारे एही पद अनुसार हमको शिक्षा दिए सत्य विश्वास चाप किंबा
भयर समय रे मध्य परिवर्तन हुए नाही। मोर प्रिय माने सत्य विश्वास किए जणे हमको चापी देला परे कहिबो, किए जणे हमको जदि भय करिबो सेई विषय द्वारा परिवर्तन हुए नाही। सत्य विश्वास सत्य प्रार्थना परिवर्तन हुए नाही। जेउ रीति रे आमे प्रार्थना करूछु, जेउ उमंग रे जोश रे आमे आराधना पाई जाउछु, संगति पाई जाउछु, जदि सत्य आत्मार सहित आमे विश्वासर सहित जीवन काटुछु तो कौनसी प्रकार भय आमको चापी पकेइबो नाही। आओ तृतीय विषय जदि आमे देखिबा 6:22 पद कुहा जाए कि परमेश्वर दूत मानू पठेई कौन कले 22 पद 6:22 पद पढ़ी दियंतु टिके। परमेश्वर अपना दूत पठाई सिंह ମାନଙ୍କ मुख बंद କରିଅଛନ୍ତି ଓ ସେମାନେ ମୋର କ୍ଷତି କରିନାହାନ୍ତି, କାରଣ ତାହାଙ୍କ ସାମୁରେ ମୋ ନିର୍ଦ୍ଦୋଷତା ଦେଖାଗଲା। ପୁଣି ହେ ମହାରାଜ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ କୌଣସି କ୍ଷତି କରିନାହିଁ। ପ୍ରେସ୍ ଲର୍ଡ। ଏଠାରେ ଆପଣ ମାନେ ଗୁଟେ ଧ୍ୟାନର ସହିତ ପଢନ୍ତୁ, କାରଣ ତାହାଙ୍କ ଛାମୁରେ, କାହାଙ୍କ ଛାମୁରେ? ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ସାମୁରେ। ନ ସିଂହ ମାନଙ୍କ ଗର୍ତରେ ଯେତେବେଳେ ପକା ହେଲା ସେମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମଧ୍ୟ ଦାନିଏଲ କଣ ଥିଲେ? ଲେଖା निर्दोष ଯାଇଛି ସିଂହଙ୍କ ମୁଖ ବନ୍ଦ କରାଯାଇଛି କହିଲେ ସେମାନେ କୌଣସି ପ୍ରକାର କ୍ଷତି କରି ନାହାନ୍ତି, କାରଣ ତାହାଙ୍କ ଛାମୁରେ ମୋର ନିର୍ଦ୍ଦୋଷତା ଦେଖାଗଲା। ବାସ୍ତବିକ ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ, ଯେଉଁମାନେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିଥିଲେ ସେମାନେ ମଧ୍ୟ କହିଲେ ଦାନିଏଲଙ୍କ ଜୀବନରେ ଆମେ କୌଣସି ପ୍ରକାର ତ୍ରୁଟି ପାଇଲୁ ନାହିଁ। ଧ୍ୟାନର ସହିତ ଶୁଣନ୍ତୁ, ଦାନିଏଲଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିଥିଲେ ସେମାନେ ମଧ୍ୟ 4:5 କହୁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ହେ ରାଜା, ଆମେ ୟାର କୌଣସି ପ୍ରକାର ଭୁଲକୁ ପାଇନାହୁଁ। ଆଉ ଦାରିୟବାସକୁ ଏପରି ସେମାନେ ବେବସ କଲେ, ଏପରି ପ୍ରେସର ଦେଲେ ଯୋ ଦ୍ୱାରା ସେ କହନ୍ତି ସେ ସକାଳଠୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦାନିଏଲକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ମନୁଷ୍ୟର ରକ୍ଷା ଆମର ରକ୍ଷା, ଆମର ସୁରକ୍ଷା ନାହିଁ ମୋର ପ୍ରିୟ ମାନେ। ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ରକ୍ଷା କରିନାହାନ୍ତି ଆମେ ରକ୍ଷା ପାଇପାରିବା ନାହିଁ। ମନୁଷ୍ୟର ରକ୍ଷା ବ୍ୟର୍ଥଟେ। ଦାଉଦ କହନ୍ତି ଭରସା କେବଳ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ରଖିବାର ଅଛି, ନା କି ମନୁଷ୍ୟ ମାନଙ୍କ ଠାରେ ବୋଲି ଲେଖା ଯାଇଛି। ଆମର ଭରସା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ରହୁ। ମନୁଷ୍ୟର ଭରସା ଆମର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରେ, ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଭରସା ଆମର ଜୀବନକୁ ବଞ୍ଚାଏ। ଦାନିଏଲ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଭରସା କରୁଥିଲେ। ଗୀତ ସଂଗୀତ 146:3 ପଦ ଲେଖାଯାଏ, ତୁମେ ମାନେ ଅଧିପତି ମାନଙ୍କ ଉପରେ କିମ୍ବା ଯାହାଙ୍କ ଠାରେ କୌଣସି ସାହାଯ୍ୟ ନାହିଁ, ଏପରି ମନୁଷ୍ୟ ସନ୍ତାନ ଉପରେ ନିର୍ଭର କର ନାହିଁ। ଦାରିୟବସ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି, ଜଣେ ମନୁଷ୍ୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ଦାନିଏଲଙ୍କୁ ବହୁତ ଚାହୁଁଥିଲା ଆଉ ବିଶ୍ୱାସ ବ୍ୟକ୍ତି ବୋଲି ଜାଣିଥିଲା। ସେ ସକାଳଠୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଚେଷ୍ଟା କରିଛି ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ତାହା ହେଇପାରିଲା ନାହିଁ। 14 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ତହୁ ରାଜା ଏ କଥା ଶୁଣି ଅତିଶୟ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଲା। ପୁଣି ଦାନିଏଲକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ମନୋଯୋଗ କଲା ଆଉ ତାଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯତ୍ନ କଲା। ଅର୍ଥାତ ସକାଳଠୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାକୁ ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ବହୁତ ଚେଷ୍ଟା କଲା, କିନ୍ତୁ ସେ ବଞ୍ଚେଇ ପାରିଲା ନାହିଁ। ଏହାର ଅର୍ଥ ଦାଉଦ କହିବା ଅନୁସାରେ ମନୁଷ୍ୟ ଆମର ରକ୍ଷା କରିବା ବ୍ୟକ୍ତି ନୁହନ୍ତି। ସେ ମନୁଷ୍ୟ ସେ ଦିନେ ଲୀନ ହେବେ। ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ଆମେ ଭରସା କରୁଛୁ ସେ ଲୀନ ହେବା ପରମେଶ୍ୱର ନୁହନ୍ତି, ସେ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ବିଶ୍ୱସ୍ତ ଅଟନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆଉ 22 ପଦରେ ଆମେ ଦେଖିଲୁ, ସିଂହ ମାନେ ଜାନବର ୟା
पशु माने मध्य दाऊद दानिएल को विषय एपरि वाक्य हमको कहे सेमानको सम्मुखरे मध्य दानिएल विश्वस्त देखा गले कौन सी प्रकार त्रुटि नथिला से सिंह हो या बा पशु माने गोटे बहुत खतरनाक अटंती आमे मने पकौ दिल्ली रे जेतेबेले गोटे बहुत बड़ जूम चिड़िया घर रे जने व्यक्ति जने बालक बाय मिस्टेक तल को पड़ी गला से व्हाइट टाइगर ताको हमला कला से कंप्रोमाइज करिबो ना रे भाई ये याक मु रक्षा करिवि बोली से जीव जंतु मनुष्य कोण समस्त को से खाइबा जंतु अटे से जंतु मुखरे जेतेबेले दानिएल को पका जाइछि से माने मध्य दानिएल को विषय रे कौनसी प्रकार दोष पाई नांती से माने गुटे भलो व्यवस्था करिकी से मान को रक्षा कले गीत संगीता 91:11 पद टिके पढ़ी दियंतु पर प्रभु की प्रकारे निजर लोक मान को रक्षा करंती 51:11 91:11 ତୁମ୍ଭ ଛାମୁରୁ ଦୂର କର ନାହିଁ ଓ ତୁମ୍ଭ ପବିତ୍ର ଆତ୍ମା गीत ମୋଠାରୁ संगीता ନିଅ ନାହିଁ 91 କାରଣ ସେ ତୁମ୍ଭର ସବୁ ଗତିରେ ତୁମ୍ଭକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଆପଣା ଦୂତଗଣକୁ ତୁମ୍ଭ ବିଷୟରେ ଆଜ୍ଞା ଦେବେ। प्रेज लॉर्ड एठारे हमें दाऊद को द्वारा में देखुछु सदा प्रभु हमर रक्षा करता बोली हेडिंग रे लिखा जाइछि वास्तविक से रक्षा करता से की प्रकार रक्षा करंती ए गीत संगीत 51 जदि हमें पढ़ुछु बहुत बड़ बड़ मारी बड़ बड़ बीमारी आसीबो किंतु कौनसी प्रकार हमको आक्रमण करि पारिबो नाही किंतु चारि पद कहे से पक्षरे हमको आबोरिबे से हमको कुंडे पकेबे रक्षा करिबे बोली लिखा जाइछि आउ बड़ बड़ महामारी आसीबो विगत 19-20 हमें जानिछु कोविड-19 आसला परे अनेक लोक माने हम पड़ोसी हम सहित रहउथिबा लोक माने आजि नांती प्रभु हमको रक्षा कले हमें काहे की रक्षा पाइछु कहिले वी आर स्पेशल नो ऑर्डिनरी 11 पद कहे कारण से तुमर सबु गति रे हिंदी रे कहा जाए जहां कहीं जाए वहां तेरी रक्षा करे हम लोग यानी आमे जेउ जेउ जगह को जीवा केउ जगह रे भी बसीबा सेई जगह रे तुमो विषय रे यानी आमो विषय रे एठारे लिखा जाय छे दूत गण को आमो विषय रे आज्ञा देबे अर्थात वी आर स्पेशल हमें जो जगह रे भी जाऊना कहीं की जदि हमें सत्यतार सहित चालुछु हमें जो जगह रे भी जाऊना कहीं की जदि हमें परमेश्वर को भय करूछु जो जगह रे भी हमें जाऊना कहीं की जदि हम जीवन रे पवित्रता अछि निर्दोष जीवन काटुछु ताहेला में आपण माने या मु निश्चित हेबार अछि मोर रक्षक आउ के हेबे नाही स्वर्गदूतों को ही परमेश्वर पठेबे जेते बेले भुवनेश्वर अंचल हो बड़ बड़ सिटी रे आमे देखुछु धरि नियो जदि आमे राजनीतिक भाव रे देखुछु पॉलिटिकल लीडर्स मान को पाई उटे भलो भलो होम गार्ड सॉरी सिक्युरिटी गार्ड अछंती से मान को अटैक न हो बोली गुटे सेफ्टी भाव रे तांकर चारिआडे बुली थांती ताकि किए मध्य ये गुटे वरिष्ठ नेता को आक्रमण न करू बोली ताहा मध्य विफल हो जाय थाए से मान को चारिआडे गुटे सुरक्षार कर्मी माने रुहंती से जने स्पेशल व्यक्ति बोली ठीक सही परि मोर प्रिय माने आमे मु एवं आपण माने मोर परिवार एवं आपण मानकर परिवार जदि सत्यतार सहित जीवन काटू जीवन अतिबाहित करुछि ताहेले आमे निश्चित रहिबा मोर रक्षक आउ किए हेबे नाही
प्रभुଙ୍କ सहित रहुथिबा दूत माने ही हेबे से मानकु प्रभु पठेबे। दूत गणों विषय जदि आमे देखिबा दूत गण केवल पवित्र परमेश्वर सहित रहुछंती ताकू केवल या परमेश्वर को केवल आराधना करबा पई सेठार अछंती। आउ मिखाइल गाब्रिएल आउ जो तीन जो मुख्य दूत माने अछंती वार्ता वाहक रक्षक आउ ए प्रकार जो कार्य करिबा दूत गण तो अछंती मुख्य भावरे किंतु अनेक दूत अछंती जो दूत माने केवल परमेश्वर को आराधना करंती महिमा करंती। आ अनेक दूत मानकु परमेश्वर ए परी व्यवहार करी थाए केउ दूतर पारी मते रक्षा करिबा पई हबो किए जानि नाही। केउ दूतंकर नाम प्रभु नहीं देबे जाओ से फलाना जगह रे सही जगह रे मोर प्रिय माने मते सत्य आत्मा रे आराधना करुथिबा लोक माने विश्वस्त लोक माने आज संकट रे अछंती तमे जाओ। गीत संगीत 91:11 पद अनुसार कहे जहां कहीं जाए वहां वो आप रक्षा करना है हमरो गोड़ो चोट न पहुंचू आमे केउ जगह रे जाए कि समस्या रे न पड़ू एथि पई स्वर्गदूत माने हमरो जीवन को रक्षा करबा पई प्रभुंकर आदेश पाई कि आसंती। आउ जदि बाय मिस्टेक यदि दूत माने हमरो रक्षा करिबारे जदि हेला करिदेले मोर प्रिय माने प्रभु को हिसाब देबा को पड़िबो। सेति पई ए वाक्य मते शिक्षा देई वी आर स्पेशल लोक मानको पई न होई पारू स्पेशल हमर ज्ञाति कुटुंब पई न होई पारू गां पई न होई पारू लोक माने हमको निंदा करी पारंती किछि प्रॉब्लम नो प्रॉब्लम बट वी आर स्पेशल ऑफ गॉड। हम लोग मु आपण माने परमेश्वर को निमंते गुटे स्पेशल अटंती। आपण निश्चित रुहंतु लोक माने आपण को पसंद करंतु न करंतु मते आपण मान को लोक माने हे ज्ञान करंतु किछि प्रॉब्लम नाही। किंतु गीत संगीता 91:11 पद अनुसार मते रक्षा करिबा पाए स्वर्गदूतों को भी प्रभु छाड़िबो नाही। आमेन। जाओ से परिवार को जाओ से भाई को जाओ से प्रकार परिस्थिति रे पड़िथिबा मोर प्रिय लोक मान को रक्षा करो हालेलुया जे परि से माने नष्ट न हुंती। हालेलुया। ठीक हालेलुया से परि दानियल को परमेश्वर दूतों को पठेला आउ दाऊद मध्य कहती आमर रक्षक परमेश्वर दूत मान को पठेबे। परमेश्वर ए प्रकार निजर लोक मान को रक्षा करंती जदि आमे विश्वस्त भावरे प्रभुंकर आराधना करूछु विश्वस्त भावरे प्रभुंकर शिक्षा को आमे पाइछु मोर प्रिय माने परिस्थिति को डरिबा दरकार नहीं। आउ जेउ राजा सिग्नेचर करिथिला सेई राजा ही ऐलान करिदेला दानिएलकर परमेश्वर को किए मध्य कोण न करू निंदा न करू। तार 26 पद जदि आमे पढ़िबा सेठारे लेखा जाए दारियाबसकर आज्ञा 26 पद मु एई आज्ञा करूअछि दारियाबस कहउछंती जे मोर राज्यस्थ समुदाय प्रदेश रे लोक माने दानिएलकर परमेश्वर छामुरे कंपित वो भीत हेउंतु ऐलान करिदेला जेउ दारियाबस सिग्नेचर करि देइथिला हस्ताक्षर करि देइथिला कि दानिएल को सिंह को गर्द रे पका जाओ जेतेबेले परमेश्वर दानिएल को सिंह को गर्द रु रक्षा करूछंती से दारियाबस मध्य कंपित हेई कि कहउछंती हे मोर प्रिय माने जो माने षडयंत्र करी कि सत्य व्यक्ति को सिंह को गर्त रे पकेबा पाए मते उचकेई थिले से मानकु पकाओ से मानकु धरो एवं से मानकु पकाओ। आउ लेखा जाए ऊपरे ऊपरे ही से सिंह माने ताको फाड़ी की खाइले खाइला परे सेई दारियाबस गुटे ऐलान करी देउछि दाऊद दानिएल कर परमेश्वर को विश्व लोक मान को कान रे सुनिला परे थर थरंतु भयभीत करंतु काहे परमेश्वर ए प्रकार भयभीत भयंकर भाव रे रक्षा करंती बोली दारियाबस कहिले। मोर प्रिय माने मते एवं आपण मान को रक्षा करिबा व्यक्ति
ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ନୁହେଁ, ବ୍ୟକ୍ତି ଭାବରେ ବାସ କରୁନାହାନ୍ତି, ସେ ଅଦୃଶ୍ୟ ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି, ସେ ସାମର୍ଥ୍ୟର ସହିତ ରକ୍ଷା କରିବା ପିତା ଅଟନ୍ତି। ମୁଁ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରକୁ ପାଇଛି, ଆପଣମାନେ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରକୁ ପାଇଛନ୍ତି, ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ବିଷୟରେ ଯେଉଁମାନେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଶୈତାନରେ ସାମ୍ନା କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ଫୁସଲାନ୍ତି, ସେଇମାନଙ୍କ ବିଷୟରେ ଲୋକମାନଙ୍କୁ କୁହାଯିବ ସେଇ ପରମେଶ୍ୱର ସତ୍ୟ ଅଟନ୍ତି। ସେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ଶୁଣିବେ ସେମାନେ ଭୟ କରନ୍ତୁ, କମ୍ପନ୍ତୁ ବୋଲି ଦାରିଆବୋସ୍ ଏଲାନ କଲା। ମୋର ପରମେଶ୍ୱର ଭୟଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ଅଟନ୍ତି, ଆପଣ ମାନଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ଭୟଙ୍କର ଅଟନ୍ତି। ସେଇ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମେ ଦାନିଏଲଙ୍କ ଭଳି ପ୍ରାର୍ଥନା କରିବାର ଅଛି। ସେ ପରିସ୍ଥିତିକୁ ଡରିଲେ ନାହିଁ, ସମସ୍ୟାକୁ ଡରିକି ସେ ଚୁପଚାପ ରହିଲେ ନାହିଁ, ପ୍ରାର୍ଥନା ଲଗାତାର କଲେ। ଠିକ ସେଇ ପ୍ରକାରେ ଆମ ଜୀବନରେ ଯଦି ହବ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ପରମେଶ୍ୱର ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ଏଇ ବିଷୟକୁ ନେଇ ହିଁ 4 ରାଜାଙ୍କ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦାନିଏଲ ଆଶୀର୍ବାଦର କାରଣ ହେଲା, ଉନ୍ନତର କାରଣ ହେଲା। ଆଉ ଶେଷ ପଦ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା 28 ପଦ, ଏଇ ରୂପେ ଦାନିଏଲ ଦାରିଆବୋସ୍ ରାଜତ୍ୱ କାଳରେ ଫାର୍ସିକ ପରସ୍ର ରାଜତ୍ୱ କାଳରେ ଉନ୍ନତ କଲା। ହାଲେଲୁୟା, ଉନ୍ନତ ଲାଭ କଲା। ଲଗାତାର ଦାରିଆବୋସ୍ ଯେତେବେଳେ ଏଲାନ କଲା, ଦୁସରା ରାଜାଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ସେ ଉନ୍ନତ ହେଲା, ତିସରା ରାଜାଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ଉନ୍ନତ ହେଲା। क्योंकि परमेश्वर सम्मुखरे से विश्वस्त थिला, उत्तम आत्मा वास करुथिला, श्रेष्ठ आत्मा वास करुथिला, सत्य आराधक व्यक्ति थिला, आ प्रार्थना को प्रेम करुथिबा व्यक्ति थिला। आ किए नथिला? दानिएल थिला। उत्तम आत्मा वास करुथिला बोली लिखा जाए। 3 पद 6 3 पद लिखा जाए, एही दानिएल को अंतर रे श्रेष्ठ आत्मा थिबारु से अध्यक्ष गण और क्षतिपालकों अपेक्षा रे विख्यात हेतिला। मु समाज रे अछि, आपण माने समाज रे अछंती, चर्च रे अछु, आमे प्रभु को जानिला पर आराधना करूछु। जे समाज रे आमे अछु, से समाज रे लोक माने आमो विषय रे केउ आत्मा वास करूछि, से आत्मा विषय रे लोक माने कहंतु धन्य है वो व्यक्ति, धन्य से व्यक्ति, तांकर अंतर रे परमेश्वरଙ୍କର श्रेष्ठ आत्मा वास करूछि, विश्वासर आत्मा वास करुछि, प्रार्थना करिवार आत्मा वास करुछि, भय भीतर आत्मा वास करू नाही, किंतु परमेश्वरଙ୍କର भयर आत्मा तांको वास करिछि या वास करुछि। ए प्रकारे लोक माने कहंतु से सत्य आराधक थिले, विश्वस्त व्यक्ति थिले, आउ श्रेष्ठ आत्मा प्राप्त करिथिबा व्यक्ति थिले, तांको अंतर रे श्रेष्ठ आत्मा वास करुथिला। सेति पाई से लगभग 70 वर्ष पर्यंत राजा मानुक सहित रही कि से काम कले, केबे मध्य विदाउट मिस्टेक, किए मध्य तांकर भूल को धरी पारिले नहीं, कारण से प्रभुंको सम्मुख रे विश्वास्त, बुद्धिमान और सत्यवान भावरे तांकर नाम परिवर्तन करा हैला, खान पीन परिवर्तन करा हैला, प्रार्थना को बात करिबा पय प्रेशर दिया हैला। हेले मध्य दानिएल जेउ कार्य करिबा पय प्रभु आनिथिले सेही काम को बेबीलोन रे करूथिले, किंतु ताठु श्रेष्ठ काम से छाड़ी नथिले। आजी मु जदि प्रभुंकर काम करूछि तो मु तो प्रार्थना बाइबल अध्ययन एटा करिबि। जदि आमे अन्य केउ काम रे जदि अछु, सेही काम तो हमर नित्य करिबा, किंतु ताठु आमे जेउ काम अति श्रेष्ठ देबार अछि से काम को मध्य करिबा। आमे जदि प्रेरित 10 अध्याय जदि आमे पढिबा, कुर्नेलियस को जीवन रे से जणे सत सेनापति थिले मध्य, बिजी शेड्यूल रे थिले मध्य, से कितना बहुत सुंदर काम करिसंती। आपण माने घरे पढ़ंतु, आउ प्रभु चाहिले से विषय आमे केबे चिंता करिबा। असंतु मोर प्रिय माने, दानिएल को जीवन परि आमे मध्य हेबा, दानिएल को जीवन परि आमे प्रभु को भय करिबा एवं प्रभु को ठार आशीर्वाद पाइबा। ए क्षुद्र
जीवित वाक्य द्वारा मते आपण मानकु समस्त को बल रूपे आशीर्वाद करंतु। Amen. Over to Praise the Lord. अनम्यूट करंतु मंटू भाई, अनम्यूट करंतु, म्यूट अछि। होनी ओके। Praise the Lord. Praise the Lord. प्रभु पुनर्बार करताल देई धन्यवाद अर्पण करिब। Praise the Lord. Praise the Lord. आई समय प्रार्थना करिवार समय जो भाई भौणी प्रार्थना अनुरोध रही अछि से माने कहि पारिबे। आई समय अमिता आज्ञा अछि से प्रार्थना करिवे। अमित ना आज्ञा नांती कुश आज्ञा प्रार्थना करिवे। कुश आज्ञा शुणुछंती, कुश आज्ञा शुणुछंती दारिंगबाड़ी रु। हाँ सुबह जाउची के हाँ हाँ हां आगे हाँ सुबह जाउची के हाँ हाँ प्रार्थना करिवे आपण प्रेममय शुणुथांतु प्रभु रिक्वेस्ट गुडा हां आगे टिके अपेक्षा करंतु। हाँ प्रेम आगे कहि पारिबे यदि कार प्रार्थना रो अनुरोध रही छे। ठीक अछि, प्रभु प्रत्येक को सुस्थ सबलतार सहित रखिछंती। कुछ आज्ञा अछंती समस्त विश्व पय प्रार्थना करिवे। थैंक यू। आसंतो हमें प्रार्थना करिबा। यस लॉर्ड। सन्यादी सदा प्रभु तुमको धन्यवाद दउछु एते सुंदर भाबरे प्रभु आज आमान को समस्त को प्रभु जो मरे प्रभु प्रत्येक भाई को मध्य प्रिय प्रभुଙ୍କର दास दासी ମାନଙ୍କୁ प्रभु इस स्थान रे समवेत रखी उत्तम भाବରେ ଯୋଗାଯୋଗ କରିବା ପାଇଁ ଶୁଣିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେଇଛ ଏଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛୁ। ମଙ୍ଗଳମୟ ପ୍ରଭୁ କାହାର କୌଣସି ପ୍ରକାର ମଧ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅଛି କହିବାର ମନୋବାଞ୍ଛା ରହିଛି ତଥାପି ମନର ହୃଦୟର ବେଦନା ତୁମେ ଜାଣ ପ୍ରଭୁ ତୁମେ ତାହାଙ୍କୁ ଆପଣା ବାକ୍ୟ ପଠାଇ ସୁସ୍ଥ ସବଳ ରଖି ଏବଂ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଆପା ଯେଉଁମାନେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଅଗ୍ରସର ହୋଇ ବଢିବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ଉପସ୍ଥିତ ରହି ତୁମର ବାକ୍ୟରେ ବଢିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। ମଙ୍ଗଳମୟ ଯୀଶୁ ବାପା ପ୍ରିୟ ଦାସ ଏତେ ସୁନ୍ଦର ଶିକ୍ଷା ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଲେ ବାକ୍ୟରେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଅଧିକରୁ ଅଧିକ ବଢିବା ପାଇଁ ଦିଅ ତାଙ୍କ ପରିବାରକୁ ମଧ୍ୟ ତୁମେ ଆଶୀର୍ବାଦ କର ଏବଂ ପ୍ରଭୁ ସବୁବେଳେ ପ୍ରଭୁ ତୁମ ବାକ୍ୟରେ ବଢିବା ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ବଳବାନ ହେବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କର। यस लॉर्ड। ପବିତ୍ର ପିତା ବାକ୍ୟରେ ବିଶ୍ୱସ୍ତ ଜୀବନ ଯାପନ କରି ପ୍ରାର୍ଥନାରେ ଲାଗି ରହିବା ପାଇଁ ଆପଣା ସ୍ୱର୍ଗୀୟ ଦୂତମାନଙ୍କୁ ଆଜ୍ଞା କରି ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ଦୁର୍ବଳ ସମୟରେ ସବଳ କରିବା ପାଇଁ ନିରୁପାୟ ସମୟରେ ଉପର ଦେବା ପାଇଁ ଏବଂ आमेन। ବିପଦ ଆପଦରୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ତୁମେ ଯେ ଆପଣା ଦୂତମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମମାନଙ୍କୁ ଆଦେଶ କରି ପ୍ରଭୁ ତୁମେ ସବୁ ଜାଗାରେ ରକ୍ଷା କରୁଛ ଏଥିପାଇଁ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛୁ। यस ପ୍ରେମିକ ପ୍ରଭୁ ଦାନିଏଲଙ୍କ ପରି ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯେମିତି ଶ୍ରେଷ୍ଠତର ଆତ୍ମା ରହିପାରିବ ଲୋକମାନେ ଏଇ ପ୍ରକାର ବୁଝିବେ ବାସ୍ତବିକ ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଆତ୍ମା ଯେ ଗମନାଗମନ କରୁଛି ବା ତାଙ୍କ ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା ଅଛି ବୋଲି ଚିହ୍ନା ଯିବୁ ସେହିପରି ଜୀବନ ଯାପନ କରି ଭୟ ଏବଂ ଭକ୍ତିର ସହ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ପାଇଁ ସବୁବେଳେ ସାହାଯ୍ୟ କର। ଯଥାର୍ଥ ବିଷୟ ବୁଝି ଯଥାର୍ଥ ଭାବରେ ରହିବା ପାଇଁ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ତୁମ ପ୍ରଭୁ ଭୟ ଜୀବନ ଦେଇ ପ୍ରଭୁ ଆମର ପରିଚାଳନା କର। ଗୌରବ ସମ୍ଭ୍ରମ ମହିମା ଆପଣଙ୍କୁ ଦେଇ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ତୁମ ଚଞ୍ଚଳ ସମର୍ପଣ କରି ପ୍ରିୟ ଇମାନୁଏଲ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲୁ ଆମେନ୍। आशीर्वाद प्रार्थना भी करंतु। आशीर्वाद में मागंतु आज्ञा। ଏତେବେଳେ ପିତା ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ପ୍ରେମ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ସହଭାଗିତା ମାନଙ୍କ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ଉପରେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ଆମେନ୍। आमेन। यीशु का नाम रो जय, यीशु का वाक्य रो जय, यीशु का क्रूस रो जय हो, यीशु का रक्त रो जय हो, यीशु का आगमन रो जय हो। सदा प्रभु प्रत्येक को आशीर्वाद करंतु। आमेन। Amen. प्रेज द लॉर्ड। समस्त को प्रेज द लॉर्ड। प्रभु प्रत्येक Praise को the Lord. आशीर्वाद करंतु। ସମସ୍ତଙ୍କୁ praise the Lord। प्रेज द लॉर्ड। आसु आमे माने पुनर्बार प्रभुंकर दास
ଆମମାନଙ୍କୁ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟରେ କଡ଼ାଇ ନେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଆସୁ ଆମମାନଙ୍କର ସାରନ୍ ପରିବାର ଥ୍ରୋରୁ ପ୍ରତ୍ୟେକେ ଅନମ୍ୟୁଟ୍ କରିବା ଏବଂ ତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରିବା, କରତାଳ ଦେବା ଏବଂ ଆମେ ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରିବା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଅନିଲ ଆଜ୍ଞା Praise the ବହୁତ Lord ବହୁତ ଆଜ୍ଞା। ଧନ୍ୟବାଦ ଆମମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ନିବେଦନ ଧନ୍ୟବାଦ ଧନ୍ୟବାଦ। ରକ୍ଷା Praise the କରି Lord. ଆପଣଙ୍କର ବହୁମୂଲ୍ୟ ସମୟ ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟରେ କଡ଼ାଇ ନେଇଛନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ଆଜିର ପରିଚାଳନା ମନୋରଞ୍ଜନ ଭାଇ, ପୁଣି ଗୀତ ଗାୟନରେ ରାଜୀବ ଭାଇଙ୍କ ପରିବାରକୁ ମଧ୍ୟ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଦିଏ। ଏ ସୁନ୍ଦର ସମୟ, ସୁନ୍ଦର ସକାଳ ସମୟରେ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଉତ୍ସାହିତ କରିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ କରିଛନ୍ତି। ତେଣୁ ଆମମାନଙ୍କର ସାରନ୍ ପରିବାର ଥ୍ରୋରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଉଛୁ, ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରୁଛୁ। ତେଣୁ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଆମମାନଙ୍କର କୁଶ ଆଜ୍ଞା ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ କଡ଼ାଇ ନେଇଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ନିମନ୍ତେ ସେ ପ୍ରାର୍ଥନା ଆମମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ନିବେଦନ କରିଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛୁ। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ଏବଂ ବହୁଲ୍ୟ ପ୍ରେମରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାନ୍ଧନ୍ତୁ, ଯେପରି ଆମେ ଆଗକୁ ବଢିବା ଏବଂ ଦାନିଏଲଙ୍କର ନ୍ୟାୟ, ଆମେ ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା ଏବଂ ଧାର୍ମିକତା ଜୀବନ ଏବଂ ଆମେ ମାନେ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ ଆମେ ଜଗତ ମଧ୍ୟରେ ଦେଖେଇ ପାରିବା ସେଇ ଧାର୍ମିକତାକୁ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରାଣପଣ ଉଦ୍ୟମ କରିବା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଆମେ ମାନେ ବିଦାୟ ନେବା। ଆସନ୍ତା କାଲି ପୁଣି ଏ ପ୍ରଭାତ ସମୟରେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଏକତ୍ର ହେବା ଏବଂ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କରିବା। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆମେ ବିଦାୟ ନେଉଛୁ। ଆସନ୍ତା କାଲି ପୁଣି ପ୍ରାତଃ ସମୟରେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କରିବା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ବନ୍ଦ କରେ। ଏଇ ଠିକ ଅଛି ୟୋଜନ ଭାଇ, ଶୁଭା ଯାଉଛି ଆପଣଙ୍କର ଗାଁରେ? ଆଜ୍ଞା ଶୁଭା ଯାଉଛି? ଶୁଭା ଯାଉଛି। ଏବେ କ୍ଲିୟର ଅଛି ନାଇକି? ଠିକ ଅଛି। ଆ କୁହନ୍ତୁ, କଣ କହୁଥିଲେ? ସୌଭାଗିନୀ ଭଉଣୀ, ଆପଣଙ୍କର କ୍ଲିୟର ଅଛି? ଅନୁଗୁଳରୁ ସୌଭାଗିନୀ ଭଉଣୀ। ଠିକ ଅଛି, ଆମେ ବିଦାୟ ନେବା। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ।